प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शारदा भवानी माँ, लागंव तोर पैया हो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पैया हो। ओ शारदा भवानी माँ, लागंव तोर पैया हो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पैया हो। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया हो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पैया हो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पैया हो। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नइ जानन तोर भाव भजन ला, नइ जानन तोर पूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। नान्हे नान्हे लइका मैया, झन करबे तैं दूजा माँ। आके सभा मा मैया, आके सभा मा दाई, बिगड़ी के बनैया हो। शारदा भवानी माँ, लागंव तोर पैया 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 हो। प्रेम से बोल उमा शंकर भगवान की जय। तो चलो ताली बजा के दो नाम संकीर्तन, ओकर बाद फिर आगे कथा प्रसंग। सबके हाथ में ताली और बानी भगवान के नाम जोरदार, मन आनंद हो जाए। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। हरे रामा रामा, ऐसे ऊपर दा, स्वर्ग जाना है ना, रामायण सरग निसेनी, ये स्वर्ग जाय के रद्दा ए दाई ददा। हाथ ऊपर जोरदार, हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 हरे रामा रामा राम। बोले लागही का? बानी भगवान के नाम आ जाए, है ना? जेकर बन गे हाथ, ओला मिल गे रघुनाथ, अउ जेकर बन गे बानी, ओकर बन गे जिनगानी। बानी मतलब गोठ, अउ पानी मतलब हाथ। ये ताली बजाना है, अउ बानी भगवान के नाम गाना है, तब तो कथा म आनंद आही। हरे रामा रामा राम, सिया राम राम राम। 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 प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। अजी शंकर भोला, शंकर भोला, कैलाश निवासी भैया। कैलाश निवासी भैया। पार्वती मैया, जय हो। पार्वती मैया निवास करे भैया। निवास करे भैया। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। जिनगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। तो शिव जी पार्वती नावने वाने शादी करके लानिस, कल कथा प्रसंग सुने हो। अउ जब ले शिव जी लाने हे पार्वती ना, तब ले आँखी मूंद के बइठ गे ददा, अइसने माला धर। सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भोलेनाथ महाराज भगवान राम के नाम जाप करत हे। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। आज तक शिव जी सही कोई बैरागी नहीं होइस, न ओकर असन कोई गिरस्ती पैदा नहीं लीस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बैरागी बन गे त परम बैरागी, अउ गिरस्ती कदम राख दिस नी, त आज तक ओकर असन कोई गिरस्ती पैदा नहीं ले। अतक सुंदर गिरस्त आरंभ करना हे, त शिव जी अउ पार्वती के चरित्र से गिरस्त आरंभ करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी महाराज 10 साल बीत गे, तपस्या में बइठ गे, नावने वाने पार्वती लाने। पार्वती बड़े घर के बेटी हे, एती देखी ते भतका, एती देखी ते चटारा, आई, इहाँ कहींच नहीं हे दई, न सास, न ससुर, न ननद, न डेढ़ सास, हवे त का, बघवा, बइला अउ सांप, एती ल देखना हो, त समझबे। अंते ल देखथस, उही तो बात हे तुंहर मन। माता मन के तीन ठन गोठ ह कहाँचो नहीं सिराय, चाहे वो कथा में जाय, हे नी, चाहे मंदिर देवाला जाय, चाहे बर बिहाव में जाय, सबले पहिली वो दूसरा के लुगरा ल देखथे। दूसरा के साड़ी ला, अई कतका के, कथे, "ये तो वह तीजही हे, अई त कइसे नावा दिखथे?" डामर गोली भर के राखे रहे संदूक में। उहाँ ल दूसरा को, "का साग खाय बहिनी?" कथे, "रखिया बरी मुनगा तो हे।" तहन अइसे कर दे। तोर के झन लोग लइका, तिही पोसबे, ओकर कई झन रहय, तोला का करना हे? अंते बात मत करव, अभी कथा म ध्यान दो दाई हो, हे नी? ओकरे बर बड़ा मुश्किल से कथा आयोजन होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, त कथा म ध्यान रहय, अंते नहीं। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। ओ श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। ओ श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। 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 प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। पार्वती मैया ल बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नहीं करत ते शादी करके का लाने। एक दिन, दू दिन, तीन दिन थोरे वो, 10 साल बीत गे ददा तपस्या करत। अजी 10 बरस, 10 बरस, अउ बीते अही भांति। बीते अही भांति। जान न जात, जय हो। जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। जान न जात, जान न जात, दिन अउ राती। दिन अउ राती। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बारी बारी हमको एक दिन जाना है, भव से गुजर जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। बनेगा कोई ना बहाना है, काल कलेवा बन जाना है। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। पार्वती मैया ल बड़ा दुख होगे, उहाँ कोई नहीं हे, ना सास, ना ससुर, न ननद, न डेढ़ सास, हावे त का? बघवा, बइला अउ सांप। त बघवा सन गोठियाबे, समझ ही? हाँ कहिथे। बइला हो भाई हो, अउ सांप तो गोठिया जाही। सो भाई सो, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती बड़ा दुख होगे, भोलेनाथ, मोला प्रेम नइ करत ते काबर शादी करके लाने? है नी, त पार्वती कसम खा के, पहिली बेटी माई मन ला बिदा करे नी, त दाई मन समझाय, बेटी, मरे म निकलबे, फेर भाग के मत आबे या, हमर लाज ला राख लेबे बेटी। पहिली मन इसने समझे, अब बेटी मन ला समझाय दाई मन। आजो काल समझाथे, लेकिन आजकल के समझाई अलग होगे। अच्छा, बिदा करही ततकी जुवार कही बेटी मन, देख रे, तोर सास ह कहीं कही त आधा रात के फोन लगाबे, हमन तोर ददा सन आबो कथे। त ते बेटी के जीवन ल बनात हस, ते बिगाड़त हस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसे शिक्षा दो बेटी मन ला, त जीवन सुंदर बिताय ओमन भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कल्याण हो, बेटी ला अइसे बना के राखव त दोनों कुल ला तारही हो, ससुरे अउ मइके ला। अइसे सीख मत दे त बेटी के जीवन बिगड़ जाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती गुणवती हे, मैना माता अइसे संस्कार दे भेजे हे। 10 साल होगे शिव जी आँखी मूंद के बइठ गे नी, तभो ले, हाँ, पार्वती मैया कैलाश ले टरिस नहीं गा। ते कब आँखी उघारबे महाराज? जे दिन, हाँ, आँखी उघारबे ती दिन पूछहूँ। रोज रोज करत हे शिव जी के, त दू ठन चीज देख डारिस शिव जी म का। है नी, एक तो मुड़ी के माला पहिरे हे ददा। अई संसार में ले गोंदा फूल के माला नहीं मिलिस या? चाहतिस ते धतुरा फूल ला पहिर लेतिस। ये का मुड़ी हे? ये बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी। संसार में हमर बेइज्जती कर दिस। एक ठन अउ चीज देखिस का, ओकर जटा में एक झन माईलोगन बइठे। त घर वाला सन, है नी, नाने हे पत्नी, तेकर सन गोठियात नहीं। अउ घर वाला के तरवा में दूसरा माईलोगन बइठे हे, अउ ओला देखही त सही, तुमन सहू का? अभी तुमन कथा सुने ला आए, अउ तुंहर घर के ददा मन दूसरा माईलोगन ल स्कूटी में घुमाही, अउ ओला देख डारबे त सहिबे का? अभी कइसे सीट ले कर दे? ओला देख डारही नहीं त ओकर भादो उजार कर दी। हैं? मैं बइठार के ले कथों तोर जांगर नहीं चले। कथे तू कहीं बइठार के नाने हस। अरे वो तो काका के बेटी, वो कथा सुने ला आय, हम का जानन दाई। फट शंका। माता मन के मन में जल्दी शंका होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती के मन में शंका होगे, रे, हमला प्रेम नहीं करे, काबर शादी करके नाने हे? अब ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अब ये कब आँखी उघारे? तेला पूछंव। ये शिव जी के एक दिन तपस्या टूट गे ददा, अउ टूटिस तब पार्वती कथे, भोलेनाथ, मोर मन में दू ठन संशय हे। वो का संशय पार्वती? ये जटा म बइठे ते माईलोगन कोन हे? अउ तोर अघवा के बुकिंग रहिस ते हमला का शादी करे? यहाँ झगरा म तैयार होगे ददा। पार्वती ल शिव जी कहे लगे, पार्वती, तोला शंका होत हे वो? ओमे शंका का बात हे? आँख के साथ दिखत हे। कोन हे माईलोगन तेला बता। त तिही पूछ ले न भाई, कोन हे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकर करेजा म तो आगी बरत रहय ददा। पार्वती कहे लगे, कस वो बहिनी, तोला बइठना चाहिए थे, ते मोर मालिक के चरण में बइठ जाते। कइसे? त मोर घर वाला के तरवा म बइठ के डिस्को डांस करत हस ते। कोन हे ते ह बोल? अइसे किहिस तब वो जटा म बइठे ते कोन हे ददा? भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। हो भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। ल कहे लगे, भोलेनाथ, ये जटा म बैठे ते माईलोगन कोन हे? त तिही पूछ ले न भाई, तोला शंका हे ते। पार्वती कहे लगे, कस ओ बहिनी, तोला बैठना चाहिए ते मोर मालिक के चरण में बैठ जाते। त मोर घर वाला के तरवा में बैठ के डिस्को डांस करत हस, कोन हस ते बोल। तब तो कहे लगे, पार्वती, मैं जगत पावनी गंगा हूँ, मैं पाप नाशनी गंगा हूँ, मैं त्रिलोक वासिनी गंगा हूँ। अउ घेरी बेरी ये गंगा वो गंगा किहिस नी, गुस्सिया के पार्वती ये गंगा वो गंगा कथस किहिस। माता मन झगरा होथे तेला फोड़थे, अउ तुही मन सको हमर पिराथे। ओ छोकरा मन के दिन भर में एक घांव फूट गे तब बड़े, अउ दाई मन 17 घांव झगरा होइस, 17 घांव फोड़थे। वो अंगरी घलोक जानथे, फूटना हे रे कहि। ता ये गंगा वो गंगा कथस, मैं तोला चैलेंज देत हूँ गंगा, मैं ऐसे गंगा प्रकट कर दूँ, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। नानमुन बात हे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा कहे लगे, फोकट के चैलेंज झन कर, हव, हव, दोनों बात ठन गे गा। हाँ, शिव जी कहे लगे, पार्वती, हटाव ना पार्वती, तोरे सेती तो हे, एला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक ठन अउ संशय हे महाराज, का ये का मुड़ी के माला हे? संसार में हमर बेइज्जती कर दे। पार्वती घर वाला काला जपथे दई, ये भूत ल जपथे, परेत ल जपथे, अइसे कहिके हमर मन में संशय हे। ये कोन, काय मुड़ी तेला बता। शिव जी कथे, जानना चाहती पार्वती? अउ जानबो कहिके पूछत हन महाराज, त सुन किहिस, कइसे? न तो कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी हे, त काकर मुड़ी हे? पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, अउ कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लग गे, हे नी? पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जननम, पुनरपि मरणम, पुनरपि जठरे, पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। 1 2 3 4 गन, ये तोरे मुड़ी के माला हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती, हे नी, जे घांव मरथस ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के माला पहिरत हंव। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती कथे, भोलेनाथ, त मिहिच मरथंव, मिहिच जनम धरथंव, अउ ते नी मरस, ते का पिए दू बूंद जिंदगी वाले पोलियो ड्राप? शिव जी कहत हे, तू सत्य कहत हे पार्वती, मैं राम नाम के अमृत के पान करे हंव, हे नी, मोर मरना नी होय। तब तो पार्वती रोए लगे, मालिक, ते मोला प्रेम नी करा, अउ प्रेम नी करा तब तो मोला मरही बना दे, प्रेम करते ते महूं ला अमर बना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कहे लगे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे रे भाई, तोर सौभाग्य ल कवा बीच में जगह मिले हे तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ले ममा दाई बर गाना गा दे। ममा दाई, ममा दाई, दाई दे दे मोर दाई। दाई, ममा दाई, दाई। हाथ ला टांगो वो, सबो त ममा दाई बने बर। अभी नहीं बनबे, भविष्य में बनबे। हाथ ऊपर जोरदार, ताली बजा। ममा दाई, ममा दाई, दाई दे दे मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई दे दे मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। ममा दाई, ममा दाई, दाई दे दे मोर दाई। ममा दाई, ममा दाई, दाई दे दे मोर दाई। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। तोला खवाहूं दूध मलाई हो, भज ले राम सिया राम सिया राम। भज ले राम सिया राम सिया राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, केशव कश्यप, सुमित कश्यप, 100 रुपये द्रव्यदान, राम किशोर साहू, गुरुजी गोदना से 100 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। भगवान मनोकामना पूर्ण करे। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्यदान अर्पण, भगवान के चरण कमल में अर्पण करे हे। अउ एक झन भैया 200 रुपये द्रव्यदान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। सुंदर। पार्वती मैया निवेदन करे लगे, भोलेनाथ, ते मोला प्रेम नइ करस, अब प्रेम नइ करस तब तो मोला मरही बना दे। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया, अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे भाई। अब तो कहत हों प्रभु, अब तो मोला कथा सुना दे। तब रामचरित मानस ला रखे हे कोन ह? शंकर जी। काकर करा? पार्वती करा। ते रामचरित मानस ला हमला देवइया कोन हे वो? कोन दिस हे? रमेश्वरी हे, पार्वती मैया। जब पार्वती मैया बोलतिस नहीं, हे नहीं? हाँ, पार्वती नहीं बोलतिस त शिव जी, हाँ, ये कथा सुनातिस नहीं हो, अउ नहीं सुनातिस त हमन पातेन? पार्वती अमर होगे त होगे, अउ हमन ला अमर होके रद्दा बता दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पार्वती मैया, एक ठन अउ संशय हे महाराज। का? हाँ, का संशय हे? एक संशय अउ हे। का संशय? हाँ। ये का मुड़ी के माला हे तेला बता। तोरे मुड़ी के माला तो हे वो। अब मैं गंगा ल चैलेंज कर दे हों महाराज। कइसे? मैं अइसे गंगा प्रकट कर दूहूं गंगा, त दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा। यहू बानी सफल कर देते प्रभु। तब शिव जी लीला रचे लग गे। अजी चित्रकूट जिला में, चित्रकूट जिला में राजापुर गांव जी। राजापुर गांव जी। आत्माराम दुबे, जय हो। आत्माराम दुबे अउ हुलसी महारानी। हुलसी महारानी। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। राम जी के भजन बिना, राम जी के भजन बिना, ये जिंदगी का काम के, का काम के। जय हो। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। जतन करो जिंदगी के, भजन कर लो राम के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो आत्माराम दुबे अउ पत्नी के नाम रहा हुलसी। ब्राह्मण अउ ब्राह्मणी सुंदर कर्मकांडी हे, लेकिन बाल बच्चा नहीं हे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करोड़ों संपत्ति हे अउ जेकर घर में बाल बच्चा नहीं हे ना, त वो संपत्ति बेकार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्राह्मण कर्मकांडी, ब्राह्मण दूसरे के लइका ल देखे त रोए गा, हे भगवान, एको झन तो मोरो कोख में दे देते। ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब्बड़ उपास हास, हव। कम उपास हे माता मन के, अब्बड़ उपास, हव। त 12 महीना उपास रथे माता मन, हे नी? हाँ। का वा, ये 2 साल पहिली कम उपास निकले रिहिस वो, का वा, भांची उपास, हे नी? ओकर दुख ल नी बोला हे, लझरंग ली, बेटी उपास कूद दिस, हे नी? वो बेटी ससुरार चल दे हे, तेला कहाथे, तोर सेती लुगरा कपड़ा लमरा देते बेटी, मैं उपास रहितेंव या, त उदान नी ले डारबे वो। कथे, नी रे, तोर हाथ से। वो दमांद मन अल्लर होगे लुगरा मरई। कथे, सारा मन बताथे मला रे, कम लुगरा मरई चले हे गा। कइसे? भांची उपास, भांचा उपास, अउ तीजा फेवरेट हे तुंहर, तीजा उपास। आधा रात ले करू भात खाथे। ते पूछ देबे, तोर बर घुसिया जाही। कहाँ दास हा तो? कथे, धर लइका ला, हमन करू भात खाए जात। आधा रात ले करू भात खाही, अउ बिहनिया कन गड़गड़ गड़गड़। आधा रात ले खाबे त पचही, बिहनिया कन तिजहारी मन फुंदी के माछी ल खेदे नी सके। अउ बहिनी बहिनी सकला रथे, त बड़े बहिनी छोटे बहिनी कहाथे, रमेश्वरी। कथे, काय दीदी? भैंसी के दूध के चाहा बनाते। ते दिमाग ल झन चाट या, ते बना देबे, पी देबो, फेर काकरो जांगर नी चलत। लटे पटे 1 बजे मुखारी चबावत हे ददा, तिजहारी म 1 बजे मुखारी चबात हे, 4 नी बजे कतरा चुर गे, 5 नी बजे तुलसी चौरा म दिया बर गे, 7 नी बजे तिजहारी खटिया म पलट। अउ खटिया म सुते सुते ओकर भाई ल कहाथे, ये सुखरू। कथे, काय वो? एक थारी कतरा ल खटिया खाल्हे नान देते भइया, त ते तो उपास मरबे बोजबे, पेट ह लप लप करत रोगहा कहाँ उपास। लेकिन कइसनो रहय, बपरी मन कतरा खाय, खतरा रहय, उपास तो हावव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, अब्बड़ उपास, अउ पति उपास एक ठन तो अभी नावा निकले हे, करवा चौथ वाला। करवा चौथ उपास, हव, नावा नेवन्नी दू झन शादी होय रहय गा, नावा नेवन्नी, अउ नावा नावा आय रहय त मैं करवा चौथ रहूं वो, अइसे कहिस तहन वो लुगरा कपड़ा छन्नी मन्नी सब नान दिस ओकर बर। अब पहिली पहिली नावा बइला टींगे टींग वाला बात तो हे। नवन्नी, हाँ, बहू उपास हे, उपास रही त गिफ्ट म स्कूटी ल दे दिस ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। स्कूटी ल गिफ्ट दे दिस, खुश हो गे ओकर घर वाली। आई, पहली साल करवा चौथ रहेन ते वहाँ गिफ्ट दे दिस ते स्कूटी, दूसरा साल फेर रहिस ओ उपास, अउ दूसरा साल रहिस उपास ना। हाँ। दूसरा साल फेर उपास हे। हाँ। हेलो। हाँ, जे सेट करथे पीछे करे हैं। अउ दूसरा जाके दनक ले फेर कम मत कर दे। नहीं गा, वो एके झन समझ सकथे रे दादा, गड़बड़ झन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा साल फेर उपास रहिस हे करवा चौथ, ओकर घर वाला कथे, "दारी बैलेंस मोर बिगड़ गे हे वो, है नी? अब पहली साल तो स्कूटी दे हूँ, अब का मांगबे तेल मांग ले, मैं समय में लेके दे दूहूँ तोला।" त कहे लगे, "पहली साल उपास रहे हों त स्कूटी दे हस महाराज, हाँ, अब ये साल तोर मोबाइल के पासवर्ड ल बता," किहिस मोला, "तोर मोबाइल के पासवर्ड ल बता दे।" अब फंसे त रहा बेचारा, "ये ले भाई, ये दे दे नंबर हरे।" हाँ, जैसे पासवर्ड खुलिस हे, सबो चरित्र सामने आ गे, दोनों झन के तलाक हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त पति अउ पत्नी में पर्दा मत रखा, कोई प्रकार के, है नी, कसमल मत रहा, तब गृहस्थी में आनंद रही भाई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ सबले ज्यादा जीवन ल बिगाड़त हे आजकल वो मोबाइल हे। हाँ, घर वाला घर वाली में प्रेम नहीं हे। हाँ, पति पत्नी में प्रेम नहीं हे, भाई बहिनी में प्रेम नहीं हे। पहली कन्हो डहर ले पति आ जाए त मुंह ल ढांके अउ पानी दे, "ले न, गोड़ हाथ धो ले, मैं चाय बनात हूँ।" अभी कुकुर नहीं पूछे घर वाला। वो मोबाइल धर के बैठे हे, वो सुसवाहा घर में ही चाहा तक नहीं मिले, रांधी गढ़ी तो रसोई कुरिया ल मैसेज कर देथे, "खाना खाओगे क्या जी?" कहे, त तोल मैसेज करे बर लाने हे के पानी दे बर लाने हे? कैसे? ओतकी गड़बड़ हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। ब्राह्मणी अउ ब्राह्मण दोनों के मन उदास हे। हाँ, ब्राह्मण ला कहे लगे, "महाराज, एको जन के कोख में मोला बाल बच्चा दे देतिस भोलेनाथ।" चले लगे, कहाँ जात हे? विश्वनाथ के दरबार, भोलेनाथ के दरबार जाना। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा। ओ, बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ ना लगेगा। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ ना लगेगा मोल। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चाहे छाए हो बादल काले, चाहे पाँव में पड़ जाए छाले। चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम, चल रे कांवरिया शिव के धाम। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, कुछ न लगेगा मोल। बोल बम, बोल बम, बोल बम, बोल, तेरा कुछ न लगेगा मोल। शिव जी दरबार चले लगे, जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोआ धोआ चाउर, समी पत्र अर्पण करत हे, मदार अर्पण करे लगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते समी पत्र अउ मदार, अब बेल पान वाला ल बताय रहे, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कि बेल पत्र का से बने, है ना? समी पत्र अउ ये मदार के फूल, ये मन काय? औरा ऋषि के एक झन बेटी रिहिस, ओकर नाम समी कुमारी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। औरा नाम के महात्मा रिहिसे, ओकरे बेटी के नाम समी कुमारी। हाँ। अउ धौम्य ऋषि के ओकर बेटा के नाम मदार कुमार। अब ये दोनों के विवाह हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धौम्य ऋषि के ओकर बेटा के नाम मदार कुमार। हाँ, औरा ऋषि के ओकर बेटी के नाम रिहिस समी कुमारी। अब ये दोनों के विवाह होइस हे, बाल्यकाल में विवाह हो गे। अब बाल्यकाल में विवाह होइस त धौम्य ऋषि अपन बेटा ला शौनक ऋषि के आश्रम में भर्ती कर दिस शिक्षा अध्ययन करे बर। शौनक ऋषि के आश्रम, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला, सब में निपुण करत हे गुरुजी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। समी कुमारी अपन मइके में निवास करे हे औरा ऋषि घा, आठे पाठे बाढ़े लग गे। एती धौम्य ऋषि ऋषि बेटा शौनक ऋषि के आश्रम में ये शिक्षा अध्ययन करत करत बाढ़त हे, संज्ञान अवस्था हो गे गा, अउ शादी हो गे रहा दोनों झन। प्रेम से बोल दुर्गा मैया की। शादी हो गे ता कहे लगे, बेटा अब शिक्षा पूर्ण हो गे जी, अउ शिक्षा पूर्ण हो गे, गृहस्थ आरंभ करो। गुरुजी, मोर इच्छा हे, मोर पत्नी, मोर विवाह हो गे हे, अब मोर पत्नी अपन मइके में, औरा ऋषि के ओकर बेटी शमी कुमारी सन में मोर विवाह हो, त मैं अपन पत्नी ले इहिचे लानत हंव, अउ आपके आशीर्वाद ल लेबो, तब हम गृहस्थ आरंभ करबो। कथे, ले ठीक हे। तब तो मदार कुमार शौनक ऋषि के आश्रम से अपन ससुराल चले लग गे। कहाँ? औरा ऋषि के आश्रम जात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया ला, जंगल जंगल झाड़ी झाड़ी खोजों सवरिया। द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन ला, द्वारका वृंदावन अउ काशी के डगरिया, मंदिर मंदिर, जय हो। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया ला, मंदिर मंदिर तीरथ तीरथ खोजों रमैया। मदार कुमार औरा ऋषि के आश्रम में पहुंच गे। ओकर ससुर हे गा औरा ऋषि, प्रणाम करे लगे, प्रणाम महाराज। आओ, आओ बेटा, आओ, आओ। कइसे आए हव? कथे, शिक्षा पूर्ण हो गे पिताश्री, अउ मैं अपन धर्म पत्नी ले बर आए हंव, शमी कुमारी। शमी कुमारी किहिस हे, ले बर आए हंव किहिस, तब तो औरा ऋषि के हृदय दुख गे गा। काबर? बेटी ला बड़ प्रेम करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बेटी, आज तोर बिदाई के दिन आगे कहिके औरा ऋषि रोए लगे, शमी ल बिदा करे लगे। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। आँखी फूटत हावे, छाती फटत हावे। कहाँ मैं तोला पाहूँ रे, जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे। जा दुलौरिन बेटी, मइके के सुध झन लमाबे। बेटी, जा, आज तोर पति ले बर आहे। औरा ऋषि के आँख से आंसू बरसत हे। शमी कुमारी घलोक प्रणाम करिस पिता ला, अउ पति के साथ में चले लग गे। दोनों झन पद यात्रा रेंगत जात हे कहाँ? शौनक ऋषि के आश्रम। त जंगल के राह हे जी, चलते चलते बीच में एक ठन अउ आश्रम मिल गे। काकर? वृषंदी महाराज के आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वृषंदी कोन हे? गजानन के परम शिष्य हे। गजानन ओतका कृपा वृषंदी ऊपर करे रिहिस ना, ततका कृपा कोनो शिष्य ऊपर नइ करे। अतका कृपा करिस वृषंदी ऊपर, त वृषंदी ला अपन गजमुख ल दे दे रिहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वृषंदी महात्मा निवेदन करिस, प्रभु, मोला तोर मुख ल दे दे। गजानन के मुख ला गजमुख बना दे रिहिस, कोन ल? वृषंदी ला। जब आराधना करे गजानन के ना, तो गजानन बरोबर बन जाय वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो तपस्या में बइठे वृषंदी महाराज। अब ओकरे आश्रम में दर्शन कर लेथन महात्मा के कहिके, ये दोनों झन नावा दंपति चले लगे गा, शमी कुमारी अउ मदार कुमार। जाके देखिन तो साधु नइ हे, वो तो बड़े जान सोंड, बड़े बड़े सुपा सन कान, हाथी बरोबर बइठे हे अउ तपस्या में लीन हे, तब गजमुख बन गे रहय गा वृषंदी। ये दोनों झन गिन ते मन देख के हंसे लग गे, अरे, ये हमन साधु के आश्रम में कहिके आए हन, अउ इहां ते एक झन हाथी बइठे हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये मइनसे बरोबर दिखे, न हाथी बरोबर दिखे, ये का चीज हे महाराज? कहिके कुमारी घलोक हांसत हे, शमी कुमारी, अउ मदार कुमार घलोक हांसे लग गे। अब हांसिन एमन दोनों झन ओकर उपहास करिन ना, तब तो तपस्या टूट गे दादा। वृषंदी देख के, हाँ, एक बार क्षमा करिस, दू बार क्षमा करिस, एमन अंगरी बता के देख देख के हांसे लग गे। ये तो गजमुख हे, मइनसे त हाथी दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ घेरी बेरी उपहास करिस साधु के ना, तब तो क्रोध होगे, रे, तुमन अपन सुंदरता म अहंकार हे, हैं? ये गजमुख बनाए हे भगवान, गजानन मोला प्रदान करे। अब ये गजमुख ला देख के तुमन मोर उपहास करत हो, जा मेरा श्राप हे, है नी? तुमन जड़ हो जाओ, जड़ बन जाओ किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त रुख रई हे जड़, पथरा हे जड़। कइसे? रुख रई अइसे वृक्ष बनहू, त तुंहर वृक्ष म कोनो पशु पक्षी बइठे नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कटीला वृक्ष होबे कन्या, ते मोर उपहास करत हस, जा कटीला वृक्ष बन जाबे। अउ तोला सुंदरता के अहंकार हे रे पुरुष, जा ते विषैला पौधा बनबे, कोई पशु तोर, हाँ, पत्ता ल खाए नहीं, अउ खाबे करही त जहरीला कीड़ा मन खाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो श्राप दे दिस दादा, कहाँ के दोनों झन वृक्ष होगे। ये शमी के वृक्ष बनिस, अउ ये मदार फुड़हर के वृक्ष। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कहाँ के शौनक ऋषि के आश्रम में जाथे। महीना बीत गे, शौनक जी कथे, अरे मदार कुमार अपन पत्नी ले बर गे, अउ आए नहीं हे। महीना दिन बीत गे, हो सकथे अपन घर चल दिस होही। त गुरु बड़ा कृपालु हे, धरिस कमंडल खड़ऊ पहिरिस, अउ धौम्य ऋषि के आश्रम चले जात हे। ए गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे। सबला ताली बजाना हे, सबो ल तो गुरु बनाए हे। अब बिना गुरु भवसागर से नहीं तरे सका, चाहे कोई गुरु मान, सबला ताली बजाना हे। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। गुरु हमारे सवरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। धौम्य ऋषि घर पहुंचिस शौनक ऋषि, स्वागत करे लगे धौम्य ऋषि, आओ, आओ महाराज, आओ। कइसे आगमन होत हे? कथे, हाँ, मदार कुमार हा मोर से शिक्षा लेके एक महीना पहिली अपन पत्नी ले बर गे रिहिस महाराज। अब मोर से आशीर्वाद लेके गिरस्थ आरंभ करहूं किहिस। अब आज एक महीना बीत गे, आपके आश्रम में आए हे का? कथे महाराज, जब ले मैं पुत्र ला आप कर सौंपे हंव, तब ले मैं बेटा ल देखे नहीं हंव। हाँ, इहाँ आतिस ते आप ला पता नहीं लगतिस। अइसे किहिस तब रे, त एक महीना बीत गे, गिस ते गिस कहाँ? हो सकथे ओकर ससुरारे में समय बितात होही। तब गुरुजी अउ मदार कुमार के पिता धौम्य ऋषि, ये दोनों झन चले लगे कहाँ? औरा ऋषि का आश्रम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। औरा ऋषि का आश्रम चले जात हे। हाँ, औरा ऋषि देखिस त स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आओ। आओ समधी महाराज हो, है नी? अउ फिर गुरुजी शौनक ऋषि कइसे आए हो? कथे मदार कुमार आए रिहिस महाराज, आप करा, अब आए तो रिहिस महाराज, लेकिन एक महीना होगे मैं विदा करे हंव बेटी ला, एक महीना होगे, त गिन ते गिन कहाँ हे माँ? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। न मोर घर नी गे हे, न मोर आश्रम में नी पहुंचे हे, न गुरु आश्रम गिस, न अपन घर नी गिस। अउ ससुराल ले निकल गे दोनों के दोनों, त गिन ते गिन कहाँ? त चलते चलते तीनों महात्मा खोजत हे। हाँ, लड़की के ददा औरा ऋषि, लड़का के ददा धौम्य ऋषि अउ गुरु शौनक ऋषि। ये तीनों झन मदार अउ शमी कुमारी खोजते खोजते उही जंगल के आश्रम में वृषंती महात्मा के आश्रम में पहुंचे लग गे गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वृषंती महात्मा देखिस तब तो स्वागत करिस, आओ, आओ महाराज, आज मोर जीवन धन्य होगे, जे तीन तीन झन महात्मा के दर्शन होगे, आओ, आओ, आओ। तब कहे लगे महाराज, हमन अकारण नहीं आहन, कारण हे तब आहन। कइसे? मोर बेटी औरा ऋषि के बेटी शमी कुमारी, धौम्य ऋषि के ओकर बेटा मदार कुमार, अउ मोर शिष्य ओमन, तेमन दोनों झन नावा दंपति, हाँ, मोर कर पहुंचत रहिन, लेकिन एक महीना होगे, आए नहीं हे, आपके आश्रम में आश्रय ले रहिन का? अइसे किहिस तब तो वृषंती, हाँ, कहे लगे महाराज, दंपति दू झन आए रहिन। हाँ, अब मैं तपस्या करत रहेंव त मोर मुख गजमुख हो गे रिहिस। अब मोर उपहास करिन ना, संत उपहास करिन त मैं ओमन ला श्राप दे दे हंव। अउ श्राप दे हंव त ओमन पेड़ बन गे। शमी कुमारी ते दे हरे, अउ मदार कुमार कहात हे ते ही हरे। किहिस तब तो औरा ऋषि बेटी ल पेड़ बने हे कहिके रो डारिस गा। कृपा कर देते गुरुजी, नावा दंपति कर जीवन शुरू नहीं होय। हाँ, एमन गलती से उपहास अपहास कर दी, त क्षमा कर देते। कहे लगे, देख, जबान से गोली अउ बंदूक से गोली वापस नहीं आय। मैं श्राप दे दे हंव, ते त कटे नहीं। हाँ, लेकिन निवेदन करो गजानन ला। अउ गजानन ला निवेदन करहू ना, वो अगर कृपा कर दी, ते मन मनुष्य योनि बन जाही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त गजानन ला आवाहन करे लग गे सौनक ऋषि, धौम्य ऋषि, हाँ, आंवरा ऋषि भगवान गजानन के आराधना करत। गणराज जी, जय हो गणपति जी। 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 मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। मंगल मूर्ति गणेश, काटो हमरो कलेश। गणराज जी, जय हो गणपति जी। गणराज जी, जय हो गणपति जी। बोल दुर्गा मैया की जय। गजानन के आवाहन करिन, गजानन प्रकट होगे। हाँ, बड़े बड़े सोंड़, बड़े बड़े कान, हाँ, धरे गदा पद्म प्रकट होगे गजानन का। अउ गजानन प्रकट होइस तब वृषंडी प्रणाम करत, प्रणाम महाराज। हाँ, कहो का बात हे? कथे प्रभु, मोर अपमान करिस ते मैं श्राप दे देंव, अउ ये मन ला श्राप से मुक्त कर देते। आंवरा ऋषि, धौम्य ऋषि प्रणाम करत हे, मोर पुत्र पुत्री मन ला आशीर्वाद दे दे प्रभु। गजानन कहे लगे, देखो, मोर अपमान करतिस तेल मैं सहि जतेंव, लेकिन संत के अपमान करे हे ना, वो भगत के अपमान करथे तेल नइ सहंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे संत ल नइ समझही, साधु संत ल नइ समझत हे, हाँ, तो फिर वो दुनिया में अउ कोन ल समझही? संत ना होते दुनिया में तो जल जाता संसार। कइसे? अरे साधु संत मन तो धर्म ल बचा के रखे हे। ये भारतवर्ष ऋषि प्रधान देश कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जतका महात्मा होइन ते हमर भारते वर्ष के। अउ संत के अपमान कर दिस, भगत के, ते अपमान ल मैं नइ सहे सकंव। हाँ, ये श्रापित होगे, मइनसे त नइ बन सके, लेकिन ये मन ला अइसे उपयोगी बना दूं, त इंकर चढ़े बिना शिव पूजा अधूरा रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये शमी पत्र हे ना, हाँ, ते हमर पिताजी के मस्तक में अभिषेक करही। ये मंदार के फूल हे, ते शिव जी में अभिषेक होही। अतका आशीर्वाद दे सकथंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये आंवरा ऋषि ल बड़ा दुख होगे, मोर बेटी ल विदा करेंव, गिरस्थ ओकर नी बच सकिस, श्रापित होगे कहिके, बेटी बेटी कहिके प्राण ल त्याग दिस गा आंवरा ऋषि। आंवरा ऋषि प्राण त्यागिस नी, त उही शमी के पेड़ में, जड़ में ओकर आत्मा के निवास होगे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, तब बेटी के वियोग में आंवरा ऋषि अपन प्राण ल त्याग दिस, अउ ओकर प्राण ह शमी के ओकर जड़ में निवास होगे। अउ गजानन आशीर्वाद दे हे, केकर, हाँ, शिव पूजा में उपयोग होही कहि। उही दिन ले शमी पत्र ल शंकर जी में चढ़ाथन, अउ जोन ह पुत्री कामना करत हो बेटी के, त आंवरा ऋषि अउ शमी कुमारी के नाम लेके शंकर जी के मस्तक में अभिषेक कर दे, तोला बेटी मिलही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओकरे वियोग में मरे हे ना आंवरा ऋषि, त आंवरा ऋषि अउ शमी कुमारी के नाम लेके शंकर जी में अभिषेक कर दे, वो पुत्री प्रदान होथे। पुत्र चाहिए त धौम्य ऋषि अउ मंदार कुमार के नाम से फुलहर फूल, हाँ, फूल ल चढ़ा दे, अइनी तोला पुत्र प्रदान होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति अउ पत्नी प्रेम चाहिए त शमी अउ मंदार ल एके संघरा चढ़ा दे। हमन झगरा झन होन महाराज, है नी? पति अउ पत्नी नी पटत हे, खटर पटर चलत हे। कइसे? त शिव जी कर चढ़ा दे शमी अउ मंदार ला। हाँ, दोनों पति अउ पत्नी जइसे प्रेम से मन हा रहिन, तइसने तुम्हर जीवन बीत जाही। ये, है नी? अउ गजानन निवास करे मंदार कुमार के ओकर जड़। 12 वर्ष ल फुरहर पेड़ रथे नी? हाँ, त ओमे श्वेतार्क गजानन के उत्पत्ति होथे। 12 वर्ष मोला कोड़बे त ओमे गजानन बने रथे। हाँ, ओला तंत्र मंत्र वाला मन सब राखे रथे। अउ जेकर घर में वो गजानन के प्रतिबिंब हे, फुरहर वाला, त ओकर घर तंत्र मंत्र जादू टोना नी चले जाथे। वो सब गजानन बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात, हमन आजकल जगह जगह बइगा गुनिया कर जात हन। बेटी नी आत हे, बेटा नी आत हे, शंकर जी कर जा दादा, उही सबले बड़े बइगा हे। ये प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। ब्राह्मण अउ ब्राह्मणी शिव जी के दरबार पहुंचे हे, शमी पत्र अर्पण करत हे, मंदार अर्पण करत हे, भोलेनाथ ला आराधना करे लगे। त आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की आरती। जाना हे। पहिली एक महीना कातिक नहान हमन, कातिक महीना एक महीना स्नान करन। अब तो कहाँ के नहाई वहीं कहीं नहीं। हव, नंदिया में दउड़त जान, 3 बजे रात के उठ जान ले वहा, डोकरी मन घलोक नहाय जाए पहिली भई। ओ दारी कहाँ चद्दर कंबल, स्वेटर उटर नी रिहिस, गोदरी अउ कथरी। अउ अब्बड़ ठंडा करे पहिली। ये पैंती जी लेवा, परत हवे जाड़, नाक सनसनावत हे, दांत किनकिनावत हे ना, डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सिरज के दूसरा घर पहिली डोकरा मन चाहा पिये ल जाय। अंगेठा जलत रहय त, कहाँ जू कहे, हाँ, आ ना, आ ना। तोर आदत रद्दी तेला जानत हँव। ठउका चाहा पिये के जुआन आथे दई दई। डुबुक डुबुक डबकाथे चाहा के पानी, अतेक बाटू नइ पूरे अउ डार दे पानी। सक्कर न दूध दिखे, लाल लाल पानी, ओंठर भसकाथे, फुटका चानी, लरम लरम खटिया अउ गरम गरम गोरसी, अइसने में कोन जही किरवई अउ बोरसी। तरीदार गोरसी लगाए पहिली अउ दोलगा खटिया अउ गोदरी अउ कथरी, नावा रथे ते गोदरी अउ कथरी, जे चिथरी चिथरी हो जाए रथे ते, वो कथरी अउ दोलगा खटिया, एती लहुटते ते बीचेच में आथे, एती लहुटते ते बीचेच में आथे, बाउंड्री से बाहर नहीं हो सकत हे। दोलगा खटिया में गा, कइसे? अउ पाटा में, सोफा में, कई झन सोफा ल गिरे, एक ये हे। ता एक अंगू धर दे हे कर। अइसने गिर पारिस बिचारा ह, कइसे करबे अब? दोलगा खटिया म रतिस ते नी गिरतिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहिली डोकरी मन स्नान करे ल जाए गा, पार्थिव शिवलिंग बनान, दउड़त जान नहान, अउ निकलन, अउ शिवलिंग बनान रेती के अउ पूजा करन, आरती करो हर हर की करो, नटवर की भोले शंकर की, आरती करो शंकर की, महादेव जय जय शिव शंकर, हे गंगाधर हे डमरूधर, लीला से नटवर की, आरती करो शंकर की। अइसे कहिके हमन कर डारन आरती।